Bismillahirrahmanirrahim. Hello everyone. In today's lecture we will learn about the biggest in the world. And कहिड़ी शयूं आहिनि जेके biggest आहिनि दुनिया में अॼु असां हिन लेक्चर में उहे पढ़ंदासीं. तमामु शॉर्ट लेक्चर आहे जंहिंमें असांखे इहे शयूं पढ़णियूं आहिनि. बिगेस्ट डोम चवंदा आहियूं गुंबज़ खे. वॾे में वॾो गुंबज़ कहिड़ो आहे दुनिया जो? गोल गुंबज़ जेको बिजापुर में आहे इंडिया में. एंड बिगेस्ट फ्लावर कहिड़ो आहे? रफलेशिया चवंदा आहियूं असां हुनखे जावा. रफलेशिया फ्लावर जेको आहे उहो दुनिया जो वॾे में वॾो गुल आहे. बिगेस्ट लाइब्रेरी किथे आहे? लाइब्रेरी ऑफ कांग्रेस जेका अमेरिका में आहे, USA में आहे. लाइब्रेरी ऑफ कांग्रेस दुनिया जी वॾे में वॾी लाइब्रेरी आहे. बिगेस्ट म्यूज़ियम जेको वॾे में वॾो म्यूज़ियम आहे उहो किथे आहे? लंडन में ब्रिटिश म्यूज़ियम दुनिया जो वॾे में वॾो म्यूज़ियम आहे. बिगेस्ट ओशन कहिड़ो आहे? पैसिफिक ओशन. ऐं बिगेस्ट पैलेस माना वॾे में वॾो महल कहिड़ो आहे? बिगेस्ट पैलेस आहे द वेटिकन. ऐं बिगेस्ट प्लैनेट कहिड़ो आहे? जुपिटर. सो दिस वॉज अ शॉर्ट लेक्चर अबाउट बिगेस्ट थिंग्स इन द वर्ल्ड. जेकॾहिं तव्हांखे ॿिया अहिड़ा बिगेस्ट दुनिया में ख़बर आहिनि जेके बिगेस्ट ॿी कहिड़ी शइ आहे, कमेंट में लिखी करे असां ॾे मोकिलींदा. थैंक यू. See you in the next video.